साम्राज्यप्रदायिनीं देवीं गजलक्ष्मीं नमाम्यहम्। गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते। रथमध्यामश्वपूर्वां गजनाथ प्रबोधिनीं साम्राज्यप्रदायिनीं देवीं गजलक्ष्मीं नमाम्यहम्। गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते। रथमध्यामश्वपूर्वां गजनाथ प्रबोधिनीं साम्राज्यप्रदायिनीं देवीं गजलक्ष्मीं नमाम्यहम्। गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते। रथमध्यामश्वपूर्वां गजनाथ प्रबोधिनीं साम्राज्यप्रदायिनीं देवीं गजलक्ष्मीं नमाम्यहम्। गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते। रथमध्यामश्वपूर्वां गजनाथ प्रबोधिनीं साम्राज्यप्रदायिनीं देवीं गजलक्ष्मीं नमाम्यहम्। गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते। रथमध्यामश्वपूर्वां गजनाथ प्रबोधिनीं साम्राज्यप्रदायिनीं देवीं गजलक्ष्मीं नमाम्यहम्। गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते। रथमध्यामश्वपूर्वां गजनाथ प्रबोधिनीं साम्राज्यप्रदायिनीं देवीं गजलक्ष्मीं नमाम्यहम्। गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते। रथमध्यामश्वपूर्वां गजनाथ प्रबोधिनीं साम्राज्यप्रदायिनीं देवीं गजलक्ष्मीं नमाम्यहम्। गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं नमोऽस्तुते, गजलक्ष्मीं